सै। भीतर होगी माँ, के बात होगी? भीतर तो कोनी भाई, या तो बेइज्जती कराओगी। लुगाई आई बैठी है मुंह देखण ने। तो फिर कित गई? ले, मैं तन्ने पूछूं हूँ। तो मैं देखूँ एक बार। तू देख। चल, मैं भेजूँ। और कौन से कमरे में तो नहीं बैठी है वा। काजल। माँ, सही कहवै थी तू, मन्ने गलत कदम ठा लिया। ना करणा चाहिए था यो ब्याह मन्ने। समझ में तो इब आवै ना, फेर ये बात पहला ना आई समझ में। किस तै बात कर रहा है? रो क्यों है? तन्ने के मतलब है? तो किमे बात भी होगी काजल? कुछ बात ना हुई। अरे तो पागल, नीचे माँ टोहण लाग रही है तन्ने, मुंह दिखाई करण वाली आ रही है। बस रहण दे, तेरी माँ की तो बातें ना करे। किमे बात भी होगी, के हो गया ऐसा? के ना होया, नू पूछ। मन्ने गलती कर दी। असल में तो सारी गलती ए मेरी है, जो इस घर में आगी मैं ब्याहली। यार, आज ब्याह होया है, तो आज इसी पागल पागल बात करे है। पागल बात मैं ना करती, थमने मैं पागल कर दी। और मैं तो नू सोचूं, मैं एक दिन में इतनी पागल कर दी, अगर आगे इस घर में रहगी तो मेरा होगा के? यार, तेरी तो बात की टोन बदल गई काजल। तू बात किस तरह कर रही है? मैं तन्ने तो देख। किस तरह कर रही हूँ? दुखी आया माणस और करेगा के? बिछ जाऊं तेरे आगे, फूल बरसाऊं। अरे तो किमे बात भी बताओगी, के कह दी माँ ने तेरे तै इसी? हाथ जुड़वा ले, तेरी माँ ने कुछ कोन्या कही, जो कही है मन्ने कही है। थम मन्ने पागल कर दोगे। मेरे दिमाग की नस पाटण नै हो रही है, मेरे स्यामी तै चला जा, जा। चल कोई ना, मैं जाऊँ हूँ, एक बार नीचे तो आ जा, मुंह दिखाण वाली आ रही है। मन्ने ना आणा, एक बार आराम तै कह दी, समझ में ना आती के तेरे बात? अक सबने तमाशे दिखवाओगा। मन्ने मेरी जिंदगी मेरे हाथां खराब कर ली। हे भगवान, माफ कर दिए मन्ने, मैं और कोन्या जी पाऊं। मैं एक दिन में ही पागल कर दी ना, जो और रही इस घर में तो मेरा क्या हाल होगा? मन्ने बेरा है, मेरे घर के यो सदमा सहन ना कर पावे, पर मैं जी भी ना सकती और। माए। हाँ, पागी के? पा तो गई, खो थोड़ी रही थी, ऊपर है। फिर के कह दी तन्ने उसतै? अरे, मैं के कहूँ थी? काल तो तू ब्याह के ल्याया है, मन्ने कुछ नहीं कहा भाई। पर रोण लाग रही है माँ, किमे तो बात होई होगी थारी। रोण लाग रही है, घर के घुरक्यां की याद आ रही होगी, और मैं क्या ना कहूँ थी किमे पिता। घर के याद आंदी ना माँ, तो मेरे तै बता देंदी। और आज जाओगी यूं भी वा मिलण। मन्ने बेरा है कुलदीप, तेरा घणा जी दुख पाओगा, पर जो मेरे पे बीत रही है ना, वो मैं ही समझ सकूँ हूँ। रोण लाग रही है वो। काजल। बहू। काजल, काजल। अरे, न्यू क्यूकर पड़ गया? हाँ, ठा ले। मैं कौन था मारो है? कुलदीप, के हो गया यो? काजल, ए? रे रोवे तो थी, न्यू तो बता देंदी, तकलीफ के थी, पूछ लेंदे। कुलदीप ने ठा ले चल भाई, अच्छा बात करांगे। कोई फायदा कोनी बाबू। कोई फायदा कोनी। खत्म हो लिया। हाँ? के कहण लाग रहा तू? ये के होनी होगी? बेरा कोनी बाबू, मैं तो ऊपर गया था, या रोण लाग रही थी। कुलदीप, या रोवै थी, तो मरण का के तुक था? नू कोनी मरी बाबू या। जिस दिन तै भाई की बात चाली थी ना, उस दिन। रिश्तेदारी में कई दिन गेड़ा मारया। के करां, तो तम मेरा काम धंधा का इसा ही टाइम लागे है। बात तो ठीक है। और फिर एक बात बताओ, आप अर मीरा कितने चक्कर मार लियो सो, हैं? इस आली भाभी 20 बर कहे है, मीरा तो आणा ही छोड़गी, आणा ही छोड़गी। अरे, आणा छोड़गी, घरां सिवासण छोरी, इतने काम है, कुकर जाऊं, जाए पाछा वो आणे कोन दे। ए बेबे, बात तो कितनी ला लेते, बार त्योहार तो आ सके सै, इब काल तो रक्षाबंधन पे भी कोनी आई। इब काल नाटी नहीं, सदा आया करती। चल, ठीक है। उलाहना दे दिया। डंगर ढोर की कौन करेगा इनते? हाँ। या भी समस्या है। चल ठीक सै बेबे, मैं तो एक काम आया था। काम आया था? फिर बता, के काम आया था? कुलदीप के रिश्ते खातर आया हूँ। जमा ए अच्छी बात है। हाँ, ठीक सै। हाँ। अपणे नंदाण ते नंबरदार सै ना, मेरा पुराणा यार बास है। अच्छा। हाँ, उसकी छोरी है, एक नंबर का बालक सै, खानदानी परिवार सै, तगड़ा ब्योंत सै, आपां नै मुंह तै कहण की जरूरत कोनी, आगे तै आगे सब गिण देंगे। और फिर एक बात सै, कई दिन तै गेली पड़ रहा है मेरे, न्यू तेरे भाणजे रिश्ता करवा दे। कुलदीप, देख लिया को उसने किते? लेण देण की तो देखी जाएगी, छोरी घर का काम कर लेगी सारा। भाई देख, तगड़े घर का बालक सै और पढ़ी लिखी सै, कॉलेज में कित टेम लागे घर का काम करण का, और घर में काम भी के सै? नहीं, फिर हमारी टाला। तू बावळा हो रहा है के? काम मैं कर ल्यूंगी, अर नहीं थोड़ा बहुत उसनै सिखा द्यूंगी। रिश्ता तो देख कितना ठाडा करता है, बावळी बात करे जगत, तन्नै कदे अक्कल कोनी आई। तो जाना फिर। हाँ, जाणू हो जदे तो। ना भाई, मेरा तो तू बतावै है, न्यू होगा तो ठीक सै। देख ले बेबे, जिस दिन भी कहोगे ना, फोन कर दियो और आ जियो, छोरी भी दिखा दूंगा और सारा घर कुणबा दिखा दूंगा। घर कुणबा गेल्यां हमनै के उड़ै बसणा है, छोरी सुथरी चाहिए और बस तू कहवै वो सारे काम होणे चाहिए। छोरी अपणा कुलदीप तै भी सुथरी सै। कुलदीप तै तो सुथरा मन्नै कोई नहीं लगता। वो तो अपणा बालक सबतै बढ़िया लागे, लेकिन बताओ उस बेबे, छोरी मन्नै खूब देख राखी। फिर तो सही है, ले तन्नै सही लागे तो तेरी कह के मोड़ांगे भाई। तू बेबे, ये रिश्तेदार नै समझा, यो आनाकानी करे सै। रिश्तेदार, मैं तो किमे नी कहंदा, बाकी तेरी बेबे जाणै। तो बेबे तो हाँ भरे सै। जाणू ए हूँ भी, बहू धोरै मन्नै रहणा, काम मन्नै करवाणा, तन्नै के बेरा, तू तो होक्का भर के बैठक में बैठ जाएगा। बेबे, ठीक सै, पक्की बात सै नै? मेरे कान तो पक्की है। हाँ, कदे काल नै अगला तै मैं जुबान कर लूं और तम गस कर दो। भाई, जो भी बात करया करूँ ना, मैं तो पक्की ही करया करूँ। बस ठीक सै। मेरी बातां में कच्ची कोई बात नहीं पाओ। ना, ठीक सै, मैं फोन कर दूंगा, उसे दिन तम देखण आ जाइयो। आ जाएंगे। अरे, मैं बनाऊँ रोटी, रोटी खा के जाइए। ए, दो रोटी खा के आया था। ना भाई, और खाइए। अच्छा, बना ले बेबे। ए, बूरा भेज दिए। आहो। हाँ, तन्नै बेरा बूरा का लाड़ा हूँ मैं। चूरमा कर दियो। ना, ना, बूरा भेज दिए। आज तो गिरा के, के खुआ देगी तन्नै यार? ना, मेरी बाण सै, इन्नै बेरा बचपन में या खुआया करती मन्नै। ले आ, छोरा रहता है। वो तो मेरा भाणजा सै, उसका तो ल्यावणा था। ठीक सै घर परिवार? मौज खूब रिश्तेदार, तन्नै देख के तो और चौड़ा हो गया मैं। खेती बाड़ी? बढ़िया लाग रही, कड़ मालिक की दया से। मौज कर रहा है। और भात भी तगड़ा भरूंगा कुलदीप का। नो बनी गाम। बात तो देखूंगा भात रे। अब तो देखिए तू, गाम नु कहे भाई, भाती तो दियो है। न्यू तो मन्नै बेरा है, या बात छेड़ के भी कोई फायदा कोनी, पर फिर भी बता दूं, खामखा काल नै उलाहणा देवगा। बताओ भी, के बात सै? बात या सै, मेरे घर के रिश्ता देखण लाग रहे हैं, अर उनकी साफ सीधी बात या है अक इब छोरी सवासण हो ली, पढ़ाई लिखाई हो ली, इब ब्याह थ्या द्यां। तो कह ना सकदी, अब मैं किसे नै पसंद करूं। थमनै कही आज तीकर कि मैं किसे छोरी नै पसंद करूं हूं? तो म्हारे घर में तो बात ए ना चाली रिश्ते की, कहूं तो जब ना। तो मैं भी तो जब ए बात करूंगी घरां, जब मन्नै आपकी साइड तै कंफर्मेशन आ जाओगी अक हाँ, यो मेरे खातर स्टैंड लेण नै तैयार है। के बात, तो निभी सकेगी? शक कोन्या। तो? पर मन्नै डर लागे है। काल नै कोई भी बात उठी घरां, मन्नै थारा नाम ले दिया, छाती ठोक के कह भी दी अक ना, वो मन्नै ले जागा, वो मेरे तै ब्याह करेगा, अर काल नै थारे घर के ना माने, फिर किसके सहारे लागूंगी मैं? जब तन्नै इतना भरोसा कोनी मेरे पे, तो बेशक ना करिए तेरे घर क्यां तै बात। किसी बात करण लाग रहे हो? थारे पे मन्नै पूरा भरोसा है, पर मैं इस चीज तै डरूं हूँ, कदे काल नै थारे घर के नाट गए अर थमनै भी मजबूरी में ना करनी पड़गी फिर। ज्यादा टेंशन ना ले तू, ठीक है? मैं घर में जिक्र करके देख लूंगा, जब मान गए तो ठीक है, नहीं फिर ब्याह तो तेरे तै करना ही है, चाहे फिर कोर्ट मैरिज करनी पड़ो। कोर्ट मैरिज आपां कर तो लेवेंगे, पर बेरा ना क्यों कोर्ट मैरिज में वा खुशी कोन्या जो हमनै घर क्यां की गेला रह के मिलेगी। तो मैं नू चाहूँ हूँ, थम सुथरी तरियां बैठ के माँ बाबू नै समझाइयो, उननै बताइयो मैं किसी हूँ, किसी ना। थारा घर बहुत सुथरी तरियां संभाल लूंगी, आपनै बेरा है ना इस बात का? भरोसा मन्नै तेरे पूरा। फिर? ठीक है, बस मैं नू शर्माऊँ था, एक बार जिक्र कोनी करया घर क्यां नै, एक बार जिक्र कर देंगे ना ब्याह का, फिर तो मैं टक देणी कह दूंगा। पर इस बात का और ध्यान राखियो, मेरे घर का ब्योंत कोन्या, कदे काल नै थम नू सोचो। ना, ना, फिर बात कोनी बणै ब्याह की। एक तो मन्नै हेलीकॉप्टर चाहिए है, एक बुलेट बाइक चाहिए है, 10-20 चैन गुट्ठी चाहिए। किसी बकवास बात करे यार, मन्नै बेरा कोनी के? या तन्नै कदे ऐसा महसूस होया के? ठीक है। जो सूट पहरी है ना, इसमें ले जाना तैयार हो। ना, लहंगा लूंगी। लहंगा मेरे पैसे का। आपके पैसा का। जद मैं जचाई थी। बाकी मैं बताऊं तन्ने, वैसे कह दी तेरे घर के ना। सूट में ले जाऊंगा तन्ने। ठीक है। ठीक। और वैसे जिक्र कर दे। पहला मैं जिक्र करूं? तेरे रिश्ते की कह तो कौन करेगा जिक्र? ठीक है, तो आज जाके छाती ठोक के कह दूंगी, कर लियो बात, तैयार है। ठीक। ठीक है? चल, पानी पियोगी क्या? हैंडपंप पड़ा है एक नंबर का। चलो। आजा। क्यूकर पिया करे? एक बार थोड़ा ठंडा आ जा, फिर पिए। ठीक है। कुकर पिया रहा है, इसके नीचे सिर दे दे। ठंडा ना आया। ये भी ना है। इब आजा। इतना कर लो। मैं तेरे कानी देखूं, तू मेरे कानी देख, बहुत रह लिए जुदा, आपां होणे इब एक। मैं तेरे कानी देखूं, तू मेरे कानी देख, बहुत रह लिए जुदा, आपां होणे इब एक। रोकेगा कौन, लिखे रब ने ये लेख, बहुत रह लिए जुदा, आपां होणे इब एक। हाँ, रह लिए जुदा, आपां होणे इब एक, आपां होणे ए माँ। अरे के कहवै था, आऊँ हूँ। ए माँ, के कम, टाइम तो देख ले, रोटी घाल दे यार। हाँ। रोटी है कम था माँ, रोटी घाल दे यार, भूख लग रही। लाग गई भूख। के करूँ? भूख कोन लागे? के बेरा तन्ने थोड़ी ही लागे आजकल। हाँ? तो बात सै माँ। मानू कौन थी, रोटी तो घाल दूंगी। अरे यो के लिकड़िया। मन्ने तेरे ते एक बात करनी थी। बता माँ, के बात है? बात तो या थी भाई, तेरा मामा आया था और वो तेरे रिश्ते खातर कहवै था। नू कह था, मन्ने छोरी देख भाल राखी है और गुआंढ में है किते, हैं, तकड़ा काम है, सुथरी छोरी है, अच्छी पढ़ी लिखी है। Our new लिया बे, मेरे तो है पसंद, मैं तन्ने पूछण आया हूँ, जब थारी हाँ हो तो देखण आ जियो। तो बात तो कोई बात कोनी माँ, अच्छी बात है। हाँ। पर मैं नू कहूँ था, एक छोरी मेरे गैल पढ़्या करदी। तेरे गैल पढ़्या करदी? फिर दुनिया पढ़े है गैल तो गई होंगी। ना माँ। हाँ। वा मन्ने पसंद करे और मैं उसने। हाँ रे, तन्ने पहली कोनी जिक्रा करया कदे। आज मन्ने तेरे मामा तै कह दी, माँ हम देखण आवांगे, अर आज तू बतावे है। बस कोशिश तो कई बार करी माँ, फिर शर्म आया करदी, जब मैं ना बता पाया, फिर थमने जिक्र कर दिया, तो मन्ने कह दी। चल, जिक्र तो कर दिया और तन्ने कह भी दी, फिर देख के तो आनी पड़ेगी भाई, के कुछ सिस्टम है। हाँ, देख के आना, कोई दिक्कत कोनी, मामा कह दूंगा, चल पड़ांगे। चाल भी पड़ांगे ना, मन्ने तेरे मामा तै कह दिया, फिर वो बुरा मानेगा। नू कहेगा, "बे तन्ने हाँ तो भर ली, तो हमें आए कोनी, या बात थी तो तू मन्ने ओड़े नाट जांदी।" माँ, पूरी जिंदगी का सवाल है, मामा तो एक बार बुरा मानेगा, पाछा मान जाएगा, राजी हो जाएगा। बात तो तेरे लिए भी ठीक है, हैं? नहीं भाई, तू राजी चाहिए, मन्ने तो किमे नहीं, काम करना बहू आ जाएगी, तू राजी रही। हाँ, बढ़िया छोरी है माँ, और सुथरी है, तन्ने देखते पसंद आओगी। अच्छा। न्यू तो मन्ने बेरा तेरी पसंद के घटिया पाओगी, बस डर इस बात का भाई कोई रोले रबदे ना हो जे न्यू पसंद आली नू। ना, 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 वो घर में बात कर लेगी माँ, मन्ने कह दी उस्ताद। फिर ठीक है भाई। हाँ। न्यू कह दे उनके माँ बाप कह दे, माँ मैं राजी कोनी, जिस तरह मैं तो राजी होगी तेरी पसंद में, छोरी के माँ बाप ना भी राजी हो। ना, वो मना लेगी माँ, कहती। फिर ठीक सै। तेरे बाबू ने बोलना पड़ा। सुना है के? बाबू तो की जरूरत है माँ? अरे, के बात होगी? ले, यो भी थाने आता। बात के होगी, बैठिए। न्यू कहूँ थी, कुलदीप ने कोई छोरी पसंद कर राखी है, और नू कहे, "माँ, मेरा बाबू और तू देख आओ।" की बेहूदी बात करे है? तेरा दिमाग घूम रहा है? पहले तो तेरा भाई की हाँ भर ली, अक एतवार नै हम देखण आवांगे। तो भाई की हाँ तो न्यू भर ली, जब तो इसने जिक्र ए कोन कर राख्या था। इब यो बतावे है, पहली वो देखना जरूरी है रिश्ता। के जात की है, के ना सै, ला बोल। तो अपना खानदानी घर, गांव में पहला नंबर खानदानी घर है। अरे तो यो पागल कोन्या, इसने सारी बातां का ज्ञान सै। छोरी खानदानी भी पाओगी, छोरी सुथरी भी पाओगी। पहले इस तै बूझ लिए सारी, ये रिश्ते गुड्डा गुड्डी का खेल कोनी होता। ना, अपनी बिरादरी की है बाबू। बस तो फिर जमा ए सही है, हैं? तो उसका माँ बाप तै तो बात करवाओगा म्हारी। वो तो कह दी मन्ने माँ तै, तड़के चल पड़ांगे, देख आवांगे। तो ठीक सै, तो देख। जाए तो कौन थी तड़के और किसी की हाँ ना भर ली, तू रहा करे पंचायतड़िया मैं तो किते हाँ भरूँ, तो तेरा ख्याल रखिए। हाँ, मेरा तो ख्याल ले, मैं किते कोन जांदी, तड़के चालांगे आपां। के जवाब देगा राजवीर ने? वो मेरा भाई है और वो मेरा काम है, मैं आप जवाब दे दूंगी। ठीक, हैं? ठीक। छोरे की खुशी में खुशी है, तड़कन ओड़ै आपां ब्याह द्यां, यो राजी नहीं रहा, खड़्या खोसड़ा बाजै, इसकी पसंद की लियाण दे, आपां जमा ए न्याल हो जां। ना, ना, ठीक सै। ठीक सै? ठीक है, हाँ। चलो, राजी रहना चाहिए, एक साथ में। और ला, मैं रोटी घाल लूँ, रोटी कोनी खा रहा। हाँ, रोटी खा। काल तेरे आगे रिश्ते की बात कर दी, जितना आज रागड़ गाई सै, पहला कोनी बताई? माँ, मैं न्यू ए सोचूं थी, मखा सही टाइम आ लेण द्यो, फिर सारी बात बता दूंगी। अरे थम रिश्ते की जोर गेरण लाग गे, जब मन्ने या बात बता दी। या तो आच्छी बात ना रही तेरी, जोर तो तन्ने गेर दिया म्हारे ऊपर। फिर वो अच्छा छोरा है माँ, कोई दिक्कत आली बात कोन्या, उनका घर परिवार भी बहुत अच्छा है, पंचायती आदमी है। मन्ने अच्छा कोनी लागे बेबे, मैं तेरे बाबू ने बूझूंगी और वो फैसला लेगा, मैं चौधरण ना बनूं। तो बाबू तै बता दिए ना सारी बात, अपनी ए जात बिरादरी का है, बढ़िया बिजनेस चालण लाग रहा है उनके घर का, और वो नौकरी भी लाग जाएगा, इब तैयारी करण लाग रहा है। तू उनका बिजनेस देख के आई थी घर जाके? तो मैं उसने 2 साल तै जानू हूँ, के मैं उनके बिजनेस के बारे में नहीं जानती हूँ? आजकल बतावै किमी और गेला पावै किमी, तू क्यों बावली हो रही सै? मन्ने सारी बातां का बेरा है माँ, बालक थोड़ी हूँ मैं जो छोटी छोटी चीज भी ना समझ में आवेगी। मन्ने उसका व्यवहार, उसके घर क्यां की बातचीत सारी बहुत बढ़िया लगी। वो तेरी छोरी ने बहुत खुश रखेगा। बेटी, तेरे न्यू कह्या तै काम कोनी चालै, चाचे, ताऊ, रिश्तेदार, सारयां तै पूछनी पड़ेगी। मेरी नाक कटवाओगी? किसी बात करे है माँ, इसमें के नाक कटे थी, अपनी ए जात बिरादरी का है वो। ठीक सै जीजी, तेरे बाबू तै बात करूंगी और मैं पहला हाँ ना भरूं। ठीक है? कर लिए बात, मन्ने बेरा बाबू नाटै कोन्या। ठीक सै, ना नाटै तो। चौधरी साहब, एक बार लड़की ने तो बुला दो। लड़की ने के बुला द्यां चौधरी साहब, छोरे ने तो देख राखी है। फिर हमें भी तो देख लिया। जरूर, मजाक करूंगा। अरे सुणै के? हाँ। लिया बेबे ने। आ जा बेटा। राम राम। राम राम। किमे बूझणा हो छोरी तै, इब्बे बूझ लियो जी, शर्माण की बात नहीं है। मैं तो के बूझूंगा चौधरी साहब, छोरे की माँ आ रही है, छोरे की बेबे आ रही है, ये बूझ लेंगे, बूझेंगे तो। चलो जी, मेरा तो फर्ज बना है ना कहने का। आप वाली बात ठीक सै। बूझणा देखणा के रह गया, देख भी लिया और बूझ भी लिया सारा कुछ। देखो जी, लेण देण में हमारा कुछ नहीं है, फिर भी जितना हो सके उतना बढ़िया करांगे। चौधरी साहब, क्याहें की जरूरत कोनी, और बाप अपनी बेटी ने दे दे है ना, तो सारी चीज दे दे है। भगवान ने सारी चीज दे रखी है, मौज हो रही है। ले जी चौधरी साहब, हम तो धन्य हो गए। लड़का लड़की के मन मिल रहे थे और 1 रुपये की भी आपकी मांग नहीं है। भगवान इसे रिश्तेदार सब ने दे। जोड़ी संजोग की बात हो चौधरी साहब, और आदमी का हाथ की बात कोनी होंदी है। वो तो जी ऊपर वाले ने जोड़ी बना रखी है, हम के कर सकां? म्हारी ओर तै सै रिश्ता पक्का। अरे द्यो हमें इजाजत, क्यों लंबा जाना है। जी, रिश्ता म्हारी ओर तै भी कतई पक्का है, और इसा रिश्ता छोड़ के मैं बेवकूफ थोड़ी बनूंगा। ना ले, ना जी, लंबा रास्ता सै, वार हो जाएगी। चाय पानी पी ली, नाश्ता कर लिया। अच्छा जी, राम राम। राम राम साहब, राम राम। आ जा, इब उड़े खड़ी रहेगी? गए नहीं? चला गया था, बहाना मार के आया हूँ। के बहाना मार के? मैं चाबी रही गाड़ी की। इब जब माँ बाहर आ गई ना, तो सारे बहाने मरवा देगी आड़े। तन्ने बेरा। इब तो ब्याह होना, फिर माँ क्या करेगी? फिर भी इनका रह है थोड़ा सा, ब्याह तै पहला अपशगुन होवे है, एक दूसरे ने देखना नहीं, मिलना नहीं। इब तो चौंसले चालेंगे। फिर बेरा कोनी घर क्यां ने? के? पहले मिलिए ना आके। रिश्ता होने के बाद ना मिला करे। कोई बात नहीं, इतनी राजी ना हो, मेरे घर के बाट देखने लाग रहे। अच्छा, फिर इतना ही डर लागे था तो आ क्यों गया? जा अपने घर क्यां के धोरै। डर की बात ना होंदी या, शर्म की बात हो है। मैं तो बस तेरे तै न्यू ही पूछणा था। इब तो खुश होगी? इब मैं बहुत खुश हूँ, बहुत ज्यादा खुश हूँ। मेरी खुशी का कोई ठिकाणा नहीं है। बस तो। बस तो। अपनी तैयारी कर लिए। ठीक है। ठीक सै। कोई सूट साट सिमा ले एक दो ढंग के, लहंगा चुन्नी। ढंग का ना है यो। अरे ठीक सै, यो तो मन्ने दुआ था, मेरे तै के बताओ। लहंगा चुन्नी लिए आइए, ठीक है? ठीक है। पीसे गेर दूंगा। ठीक है। गर्मी बहुत हो रही है। गर्मी का बच्चा, गर्मी तो देखी जाओगी। मेरे तो ये रिश्ता दिल लगा नहीं पसंद। के दिमाग घूम रहा तेरा इबे? ले, दिमाग घूम रहा है, सै के उनका है, देखे कोनी, पत्थर है और गाटर है। आजकल जमाना में है, लोगां का लेंटर आली कोठी सै। तो घर तै आपां ने के लेणा, टाबरां के मन मिल रही है तो। तू मेरे तै फालतू बात ना करे, घर तै क्यां तै कोनी लेणा देणा। काल नै छोरा गेला कोई यारा प्यारा बिक जे, कोई रिश्तेदार बिक जे, तो कड़ै बिठाओगे? बैठण नै तो जगह ही कोनी। तो फिर के जरूरी है रिश्तेदारी यारे प्यारे के लिए ले जाणे? ले बोल, जड़ै रिश्तेदारी होगी, उड़ै जाम तो गए, यो कै दिन नाटैगा, अगले कह देंगे, "भाई, हम भी देखां तेरी सुसराड़," फेर के? तो फिर क्यों जाती मुंह ठा के, मैं तो पहले ना नाटूं था। तो मैं तो देखूं थी, मन्ने के बेरा, मखा ले किमे चोखा जुगाड़ होगा, जो करी यो कहवै है, मन्ने के बेरा, उन्नै बैठण नै जगह कोनी, हैं? और चा देखी चा उसकी, मोल के दूध की चा, मन्नै तो उनके डांगर भी कोनी दिखे। तो डांगरां तै आपां ने के लेणा सै? तू फालतू बात ना करे बस। मेरे कानी तै तो ना है, फोन करके कह दे, चाहे कुकरे कह दे, ओड़ै छोरा कोनी ब्याहूं मैं, माटी कोनी कुटवाणी। मैं तो कुलदीप तै बात कर। कुलदीप तै बात कर। ना, मेरे तै बात ना करे ये। छोरा मानै सै इस बात नै, दोनों प्यार करे सैं, कुकर मान जाएगा? ये प्यार प्यूर के चोचले होवै हैं, सुन गया, जिंदगी बिताणी है। अर यो रिश्ता ठीक कोनी, छोरा की माटी कुट जाएगी, इसनै तो इब दिखै है यो प्यार। भाई, के बताऊं मैं तो। मेरा भाई रिश्ता बतावै था ना, आपां वो देख के आवांगे, ठीक सै? अर इसनै जाणा है, अर घणा दिमाग खराब ना करे, मन्नै हो रही है गर्मी पे। के कह रहा, हमें बता। मैं तै न्यू कहूँ थी, भाभी तो सुथरी टोही है, अर ऊँ दिखे तू बावला सा, कित्ते तै मोर्चा मार लिया। ले बुलाया थी मैंने। के सुथरी टोही है, हैं? वा सुथरी थी। और बूढ़ी ढांड, मेरे तो धेले की नहीं पसंद हुआ। अरे, तन्नै तो जमा ए मेरा दूध लजा दिया। अरे, तन्नै तो जमा ए नहीं ज्ञान क्यां का भी। किसी बात करै माँ तू? अरे, किसी बात करूँ, मैं ठीक हूँ। अरे बेटा, तेरे तै तो वा आधी तो बड़ी है, और पढ़ाई की भी झूठ बोला मैं। वा पढ़ कोनी रही, उसने खेतां के काम करे ओड़े। पढ़ रही है माँ। हैं? अपना भाई तो बीए, बीएड सारे कोर्स करे फिरै, किते न किते सूत बैठ जाएगा नौकरी का। माँ, वो मेरे गेले पढ़्या करदी, किसी बावली बात कर दी। तेरे गेला कोनी पढ़्या करदी, वा तो तेरे गेला ऊँ फिरया करदी, तन्नै देखण की मारी, हैं? जद्दे बड़ होया है तू उसनै। किसी बावली बात करे माँ तू। मेरी बात सुन ले रे, अपनी है साफ टाल, फोन करके नाट जा उसनै। क्यों माँ? हाय, मैं इसनै कहण लाग रही हूँ, तू क्यों बोलै है? क्यों के? जब भाई नै पसंद है तो क्या दिक्कत है? हाय, मन्नै न्यू बता, एक बारी चा बना दी वा लाल पाणी, अरे बिस्कुट भिजवा के भी पीसे कोनी थे के उन पै, रोटी पूछ ली बनाई उननै। एक दिन का रिश्ता कोनी, यो सात पीढ़ी का रिश्ता जुड़ा है। तू हो रहा बोला बेटा, तेरी आंख्यां का पट्टी बांध राखी उननै माँ। थोड़ी देर रुकते तो बना भी देते रोटी, थम रुके कोनी, और बूझी थी आगला नै। अच्छा, और सारा दिन बैठे रहो, नई नई रिश्तेदारी की तो पहले ही तैयारी करया करे हैं। ओ माँ, मैंने तो बताई तो थी, नॉर्मल सा परिवार है। और रोटी राटी तो बना दे, रोटी कौन सी बात है, वो नाटे थे। फिर बनाई तो कोनी, बनाई तो कोनी। तो फिर रुके कड़ै माँ? तू है ना घणी सफाई ना तारै, इतनी सफाई तारण आले हैं कोनी। छात देखी उनके गाटरां की, पत्थर किसे दिन भी टूट सकै, पत्थर तो आजकल कोई भी नहीं छुड़ाता बेटा। माँ, तो खाट घालनी, सोणा है उड़ै हमने, क्या मतलब है? क्या तै? बस एक दिन लिया होगा, फिर जाणा है कोनी उनके। तो जाना पड़ेगा। सात जलम की रिश्तेदारी जुड़ा है या। तो माँ, मैं जाके लिया करूँगा, रुकना जरूरी है क्या? ना बेटा, मैं इब तन्नै तंग पाण कोनी दूं, ओड़ै ब्याहूं कोनी। इब चाहे तू बुरा मान, चाहे भला मान। बुरा मानने वाली के बात सै माँ? सारे जने जाके देख आए, उड़ै पसंद कर दी, अगले तै क्या जवाब दूंगा? इब तू है ना फालतू ना बोले, ठीक सै? तू बोल्या करता, मैं तेरी सुण्या करदी, आज तेरी मैं एक कोनी सुणूं। तेरे मामा धोरै करूंगी फोन, तेरा मामा रिश्ता बतावै था ना, आपां उड़ै रिश्ता कर, उसे में तेरी भलाई है अर म्हारी। तो मैं ना करूँ उड़ै ब्याह। के कहा रे? मैं ना करूँ उड़ै मैं। तेरा यो आखिरी फैसला है? आखिरी फैसला है, इससे बढ़िया मर जाएंगे, देखो ना। देख ले, हैं? आए मन्नै 20 बरस लग पाल्या पड़ोस्या, आज मेरी तो मानदा कोनी, अर वा काल की कोई इसका गेला लाग ली, उसकी मानना, उस खातर यो जान दे देगा। फिर माँ जबरदस्ती क्यों करे है? और जब भाई की पसंद है, परिवार भी सही है, के दिक्कत? केड़े का परिवार है? अपणा बरगा परिवार है के? अपणे तो माणस की भूख भाजै, ओड़ै मेरा 1 मिनट जी नहीं लाग्या। माँ, एक बात बताऊं, यो आखिरी फैसला मेरा। ब्याह करूँगा तो उड़े करूँगा, नहीं फिर कित्ते नहीं करूँगा। बस, फिर तू देख लिए। अर तन्ने के चाहिए माँ, सब क्याहें की मौज अपने। ए, मन्ने इसकी खुशी चाहिए, अर ओड़ा इसकी तो खुशी कोनी। उड़े है माँ। बेटा, तू दुखी रहवेगा ओड़ा हमेशा। कोई बात ना माँ, दुखी रह लूँगा, लेकिन ब्याह उड़े करूँगा। देख ले। मान जा माँ तू भी। हमेशा माँ ए बाप क्यों मानना, औलाद कोनी मानना के? फिर भाई ने कोई गलत काम तो करया कोनी, थारे आगे बताई है, नू तो है कोनी के भाज गया। यो काम भी कर लेंदा, यो कर लेंदा, फिर के कौन नाटा था इसने? क्यां ना बताई थी, तू ले आंदा उसने आड़े। एक बात बताऊँ माँ, और किते भी ना करूँ मैं, राजी हो रही हूँ मैं। चाहे मामा बताओ, चाहे कोई बताओ। हाँ, करड़ी घूंटी प्या राखी है, कित्ते कोनी करे, ब्याह होगा तो उसे ने ब्याह होगा, ये तो पक्की लीक कढ़ा राखी है। माँ, मान जा। इसके गेल चालदी सुथरी भी कोनी लागेगी। कोई ना। इब्बे कर रहा है। मान जा। रहना मन्ने है माँ उसकी गेल्या। तुम क्यों टेंशन हम ना काढांगे फिर घर तै, हम भी रहवांगे उसकी गेल्या। तो माँ तुम रहो, मैं नाटू हूँ। ठीक है भी, कर लिए। तू खुश रहना चाहिए, हमें चाहे दुखी रहा, चाहे सुखी रहा, चाहे रोवा, चाहे जी जावा, कर लिए। खराब कोनी माँ, बढ़िया है, हाँ, तुम भी खुश रहोगे। ओहो, महारानी क्यूकर बैठी है? इब कोए कोनी आ मुंह देखण आली, आली जाली सारी, हो ली मेरी भतेरी बेइज्जती। अर वो रपिये देगी है ना, वो मन्ने दे दिए, कदे घाल ले गोज्या में। तू रपिया का लायक कोनी। बेइज्जती के होगी माँ? अर और इज्जत भी के हुई हमारी? चुप रह, बोला नहीं की। बेइज्जती, एक बेइज्जती हो तो देखूं, तन्ने तो सारी ए बेइज्जती करवा दी मेरी। ल्याई के है तेरा बाप कदे? हाँ? न्यू बता के ल्याई है, एक धर्म धक्का दे दिया। सारे ल्यावे हैं आजकल तो कूलर भी कोनी, सीधा एसी देवे हैं बेटी ने। कोई गोदरेज की पेटी रे, कोई बढ़िया सा बेड रे दिया है, कोई तेरा आंगली में छल्ला भी कोनी घाल्या। माँ, क्यों पीछे लाग रही है भाभी के? अरे इब इन बातां का के फायदा, इब तो ब्याह हो लिया। तू चुप कोनी होंदी? क्यां तै बीच में आया करे है? माँ नू अच्छा कोनी लागता। अरे नई नई तो आई है भाभी, आते तू गैल लाग गई। वो मन्ने बेरा है, के अच्छा लागे अर के नी। जा, तेरी ताई के जा कह आ, संतोष के। किमे पल्ले पड़े है, कोनी पड़दी? अक जमा ए बेशरम सै। खड़ी हो पहले तो, खड़ी हो। बरोबर बैठी है महारानी बनी। तै बैठ। किमे दिया तो कोनी, अकल भी कोनी दी के तेरे माँ बाप है। के करया करदे, मांग्या खाया करदे के बस? किमे भी कोनी था नंगड़ा के। हैं? मेरे छोरे की क्यूकर आंख फूटी है, क्यूकर मीची, इतना क्यूकर काबू में करया है, यो इसा था तो कोनी। माँ, सारी बात बता तो दी थी थारे तै के म्हारे धोरे कुछ कोन्या देण लेण नै। एक सूखी छोरी है, या छोरी ए जाओगी। उस टाइम पे तो तू नू बोली, अक ठीक सै, हमने तो कन्या की ए जरूरत है, हम तो छोरी नै पाके धन्य हो जावांगे। और आज मेरे इतने ताने मारण लाग रही है। इब तने ताने लागे हैं, तने न्यू कोनी बेरा था, सासू के जावे है, सासू ने तो सब किमे चाहिए, आगली पाछलियां की तीळ भी, देवर जेठा की चादर भी। ल्याई है के? मेरे बेटे की पैंट बुशर्ट भी कोनी ल्याई। यो के प्यार होया, घसड़ जणी आ बड़ी तू तो। मेरे तो सारे अरमानां पे पानी फिर गया। मेरे तो भाई इसा तकड़ा भात भरा, इसा गाम में किसे ने भी कोनी भरया होगा। इब के कहूँ, मेरे भाई तो मन्ने रोले करे हैं, कह दे, तो इसे संस्कार दिए थे तो छोरे ने, न्यू बजा लिया होगा। मेरा कुणबा सारा मेरी बेइज्जती करे है, सबका खा रखे था, इब खुआऊं, बारात में चढ़ाऊं रे, हैं? सब किमे कराऊं, सब क्यां पे पानी फेर दिया। लेके बैठण आली ने बेरा नी के घोल के प्याया माँ बेटियां ने, थारा यो के रह गया। नाटी भतेरी, मर जीऊंगा माँ, लिकड़ के बिक जीऊंगा माँ। मेरा तो एक के बेटा था और के कर दी मैं, मन्ने तो मेरी छाती में मुक्का मार के ब्याह के ल्याई। बिक जा मेरी आंख्यां आगे तै। खप्पर भरनी। माँ, तू मेरे तै कह है के पूछ लेंदा बेटा, खुद टॉर्चर करण ला रही तू इसने। तो के कर दी, हैं? इसकी माँ कह्या करदी, जिसा ब्योंत सा हमें न्यू देवांगे, वा देवांगे। फिर के करया? खाली एक सूट साड़ी में भेज दी। तो माँ, क्यां की कमी है अपने? भगवान की दया, सब क्यां की मौज है। अरे, कमी हो उसने दिया करे है, बेटी आला का कोई फर्ज कोनी बनता के? हैं? मेरी कितनी बेइज्जती हुई है। तन्ने दाऊं बेरा था माँ कि इनका ब्योंत कोनी। अब जैसा था, वैसा कर दिया उनने। दो चार आदमी गए थे, उनकी रोटी पानी कर दी, और के करदे बेचारे? कर दी, म्हारी छिक के बेइज्जती कर दी, हैं? रोटी पानी कर दी। इस तै घणा तो मंगते भिखारी हैं ना, उनके बालक हो ना, वे भी करे हैं। माँ, मेरी या बात सुन ना, बेइज्जती किसने कर दी तेरी? बेइज्जती किसने कर दी? बेइज्जती अर गाम की लुगाइयां ने कर दी मेरी, हैं? उन लुगाइयां तै के लेणा देणा, माँ? अच्छा, हाँ रे, सबका आपां ने खा रख्या, सबका आपां जा रे, हैं? भात न्यूंद का आऊं रे, भाती आवे रे, अरे सब किमे करां। तू इसने पहरा के लहंगा चुन्नी ले आया, अर जब तो मैं तेरी खुशी की मारी चुप होगी, मन्ने न्यू सोच्या, चलो फेर कर देंगे, हैं? कोई बेड रे, कोई कुर्सी मेज रे, कोई टूम रे, किमे भी कोन दिया, उनने तो सीधे धक्के दे दिए। फिर अपने क्यां की कमी थी माँ? तू चुप रह। ठीक सै माँ, जब मेरी खुशी देखां ना, तो यो काम कोनी होगा। चुप रहूं, तू इसने परेशान कोनी करां बहू ने। हाँ रे, तू मेरे सिर इल्जाम लगावे है, इस तरह की न्यूए मरया करे मेरी सुसरी। अरे बेबुद्धि रांडी, तो टिक जा, मरया पाछे तो ना इल्जाम लगावे इसके। ले, तेरे भी मन में यो ए फतूर सै के, अक मन्ने मारी है, या कोनी मारी, यो कोनी मारया, तू कोनी मारया, कै साल हो गए मन्ने इस घर में आई ने। तन्ने मारी सै या, यो छोरा खोलण लाग रहा खोल सारे। मैं नू कहूं चुप हो जा, फालतू बात नहीं करया करदे, हैं? मैं माणस खाणी ला ली तमने, तम को खाए ने। एक बात बताऊं माँ, तेरे भी दुख कोनी, तन्ने तेरा छोरा का घर उसने तो पहले उजाड़ दिया। होए ना, पर भगवान देखे, भुगतेगी। कोई नहीं, मन्ने माड़ा करया तो मैं भुगत लूंगी, देख ले। भुगतेगी। के कह के उठ्या है? कैसे भुगतेगी? मैं क्यों भुगतूंगी? ए, चंडाल, माणस खाणी लुगाई। देख ले रे, मन्ने कहे सारे, इसका खोट कोन देखदे, या घर क्यां ने धक्के दे दी, राड़ आके म्हारे सिर होगी, मरना था या मर जांदी। ए, घणी ना बोले, चंडाल। ठा के फूक आ इसने, बैठा के देखा है, अक फूक के भी मैं आऊं भी इसने। बिस्तर में मर ले, चंडाल। मैं तो देखणा भी कोन चाहती इसने। अरे मेरी आंख्यां आगे तै दफा करो इसने। कुलदीप, तेरी माँ ने नाश कर दिया। इसा ए दिमाग में इस बहू का लग गया, वो तो मरने की क्या जरूरत थी भाई। के बताऊं बाबू, मैं तो समझ में ना आ रही बात। राम राम। राम। क्यूकर मरी म्हारी छोरी? ऊपर तो पड़ गई जी। ऊपर तो पड़ी कोनी, गेरी सै तो हमने। के कहना चाहवै है? ऊपर तेरी छोरी एकली थी, आप तो पड़ी है, किसी ने कोनी गेरी। आते को पड़ी ने, आज कुकर पड़ गई वा। ले, इब हमने के बेरा, म्हारा और मुंह काला हो गया। ईब तो ब्याह था, बोले, बहू मर गई। के जवाब दिया हम लोगां ने बे? यो तो भगवान जाणे है, एकली थी, तम भी सारे थे, लेकिन छोरी की जिद ले बैठी उसने। ये तो तमने तंग करी सै खूब। सवेरे फोन पर रोवे थी मेरी छोरी, बोली, "मेरी सासू किमे किमे मांगे सै, कुर्सी, टूम, ठेकरी।" इसे हमें जे दहेज के लोभी होंदे, तो हमें क्यों ब्याह करदे? या बात ना कह तू, दहेज की लोभण तो सै, या छोरे की बात आ गई ना, छोरे की जिद के मारे ब्याह हो गया, नहीं तो ब्याह भी कोनी होण दे रे। ओ चौधरी साहब, मन्ने ब्याह तो पहले में खोल कर दी थी या थारे आगे, अक म्हारे धोरे देण ने कुछ नहीं है। मन्ने तो एक छोरा देख कर, अक म्हारे दोनों राजी हैं, ब्याह कर दे। सारे गाम में बूझ के गया था, सब न्यू कहते, या इनका बुढ़िया चंडाल। लेकिन मन्ने छोरी की जिद के कारण ब्याह कर दिया। गाम की बात ना करे, गाम आले तो थारे भी नू कहते, कित इन नंगड़ा का रिश्ता कर लिया, कित राजा भोज, कित गंगू तेली, कित टै टै, कित मैं मैं है। माँ। टाल कर दे रे, म्हारी छोरी की जिंदगी तो कोन जा रही सै अन्याय कर। छोरे की खुशी में महा खुश रहेगा, वो तो होएगा दुखी का दुखी हो गए तो। कोई टेम हो बात करने का। चुप हो जा। तो ये बोलने का जवाब तो देना ही पड़ेगा। सुननी पड़ेगी। क्यों सुननी पड़ेगी? अपने में कमी है। तमने बेरा है, मेरी कितनी लाडो कोडो बेटी थी, कितने नाजां तै पाल राखी थी। गरीब जरूर हाँ, लेकिन दिल राखां हाँ। मेरा दिल का टुकड़ा था वो, जो तुमने खत्म कर दिया। या कोनी माने, ना पहला मानी और ना ही माने। इब इस पे केस करूंगी ना, बेरा पाट जाएगा इसने। कर लिए केस, केसां में कुत्ते मूते हैं। जब मन्ने मारिए नहीं, तो केस आले के कर लेंगे? के कहे, केसां में कुछ ना होगा, केसां में तो बहुत कुछ हो जाएगा। दोषी ने सजा करवा के मानांगे। और न्यू ना सोचे सबूत कोन्या, मेरी बेटी ने बात करी जब सारी रो रो के कह रखी है और उसकी रिकॉर्डिंग है। ना ना चौधरी, इसी कोई बात कोनी थी। ये छोटी मोटी कहा सुनी तो घर में होए जा करे हैं। अर बस मन्ने तो न्यू ए कहा था, बेटी कुछ ल्यांदी ना तो तू ए बरत दी, हम के छाती पर लेके जावां थे। तू कहंदा कोनी, ते केस करण की बात कर रहे हैं। के कहूँ, तेरा बोलण जोगा छोड्या सूं मैं, कोई लक्षण ही। लेकिन चौधरी साहब, आपने जबान नहीं करनी थी। हमने इसके ना देख कर नहीं, आप ते और छोरे ते देख कर रिश्ता करा। केस तो ना करियो जी। ना बेटा, छोड़ूं कोनी। मेरे एक बेटी थी लाडो कोडो, मेरे घर खाना। म्हारे घर का टुकड़ा मार दिया तुमने, और केस भी ना करां, इन्हें सजा भी ना दिवावां। जी तो ऐसा करे, खोसड़े की माला परा के इब गाम में घुमा दूं तन्ने। हम बुलाए भी कोनी। हमने मारी तो है कोनी, अर फेर भी थारा बहम हो रहा है, तो बहम का कोई इलाज कोनी। इलाज सब क्यां का सै, नू ना जानियो इलाज कोनी, बेरा पाट जाएगा तो हमने। आ जाओ। माँ, चाह तो पी ले। ना बेटा, चाह कोनी। जिसने छोरी मार दी, उनकी चाह पीवांगे क्या हम? देख ले, हैं? सारे मन्ने क्यों कहे हैं? हालांकि मन्ने तो कुछ भी नहीं करया। माँ। सूधी छिपकली, सब किमे तन्ने करया है। मेरी बात सुन ले, सासू बहुआं ने बेरा नी के के कह दे हैं, चोटी पकड़ के भी घुमका दे हैं। अरे वो समय दूसरा था वो। थाने में बिक जांदी किते, आपां ने तो कोनी मारी, ये तो सिरेआम अपने सिर ला दिया केस इनने। ये तो तैं जाणे, के वो जाणे, और के कानून जाणे। के करे खड़ी बे? चल जे भीतर ने। राम राम ताऊ। राम राम बेटा, राम राम। जोगिंदर के घर ने जाणा था। जोगिंदर मैं ही हूँ बेटा, के बात? के बात ताऊ जी, बात का भी कोनी बेरा के। बहू मर रही है घर ने, और मेरे ते ही बात पूछे है। थाने में तो हूँ मैं, या मीरा के खिलाफ कंप्लेंट कर रखी है। अच्छा, कोई ना, घर में बैठ के बात करांगे, आ जाओ जी। बेटा, इसका किमे समाधान हो सके है के? समाधान एक का है ताऊ, इब अरेस्ट करनी पड़ेगी या, क्योंकि उन धोरै सारी चीज सै, रिकॉर्डिंग भी सै, सारी बात हो रही है तो। ये चलो, एक बार बैठ के बात करांगे तो फिर। बैठ के के बात करनी है ताऊ, एक बार चल अरेस्ट करवा दो उन्हें। कुलदीप। हाँ, के बात थी? थाने में उतारा है। इसका गेल जाना पड़ेगा। हाँ ताई। मन्ने? तन्ने। भाई, थाने में उतारा है यो। लिख लिख दियो, के लिखवावे है? के मैं कोनी लिखवाणा ताई, अगले ने सब कुछ लिखवा रखा है इसमें। तेरे खिलाफ एक एक सबूत दे रखे हैं। इब तन्ने मेरी गैल चालना पड़ेगा, और जेल होगी तेरी। जेल होगी? अरे, फिर वो जमानत बाहर की बाहर भी तो हो सके है, जमानत करवा ल्यो। गुड्डा गुड्डी का खेल सै, कर्म किसे कर रखे हैं तन्ने, सुथरे कर रखे हैं ना। और जमानत की तो गुंजाइश कोनी रह रही ताई। अरे, गलती हो जा करे है, तो उसका सुधार भी तो होंदा होगा किमे। इब तो कानून जाणे, जमानत पाछे देखांगे तेरी, एक बार तो जा भीतर। कह तो ताई आराम तो ले आगा आगे, ना मन्ने वा महिला पुलिस बुलानी पड़ेगी। भाई, बतांदा कोनी भी किमे, चुपचाप खड़्या, के करूं? किमे ना माँ, जाना पड़ेगा तो भीतर। अरे भाई के बताओगा, जब मैं कहण लाग रहा, अरेस्ट करण आ रहा। चल ताई। वकील करांगे माँ, फिर देखांगे, जमानत हो जाएगी तो। हो जाएगी तो। बोले ताई, कानू ले। हाँ, हाँ, बोल। स्याणा, मन्ने तो डर लागे है, नू कह उड़े जेल में मार कुटाई भी करें। अर स्याणा, मेरी गेल्यां चालन है। गेली चालन ने ब्याह में चालना सै, खोटे करत है, गेली चालूं मैं। ताई, इतना टाइम कोई ना, सट दे सी हो लिया गान। करांगे किमे समाधान पाछे, जाए भी तो।